जो लड़का 12 साल तै लकड़ी काट रो जंगल में, मन्नै भालू देख्या है, लोमड़ी देखी है, शेर भी देख्या है, पर इस जंगल में कोई छोरी नहीं है, आज पहली बार आई है। देख ली, अब जल्दी से पेड़ से नीचे उतर के आ। मेरी माँ ने न्यू बताया था कि यहीं पास में कोई शमशान घाट भी है, कोई चुड़ैल डाकण तो आ सके भाई। ओ, हेलो। हाँ। मैं एक लड़की हूँ। लड़की है? चाहे मुझे हाथ लगा के देखो, टच करके देखो। मैं हाथ नहीं लगाऊंगा। मेरे पैर भी देखो, सीधे हैं। तेरे पैर सूधे, पता नहीं कद फिर जा। अच्छा। कुछ नहीं पता होता। अगर आपने लकड़ियाँ काट ली हैं तो एक बार नीचे उतर के आइए, मुझे आपसे बहुत जरूरी बात करनी है। मैं नीचे आ जाऊंगा। हाँ। लेकिन मुझे लगता है, मैं गरीब निर्धन लकड़हारा हूँ, चोरी से लकड़ी काटता हूँ, मेरे पास परमिशन भी नहीं है। आज तो ऐसा लगता है जंगल के मालिक की बेटी आ गई, आज मेरा चालान कटेगा और कुछ नहीं। अरे नहीं नहीं, ये मेरा जंगल वंगल नहीं है। तेरा नहीं है? ना। तो सब आ गया, ले, आ गया, आ गए? नीचे आ गया। अब मेरी बात सुनो। अच्छा ये बताइए, अब तक आपकी शादी वादी तो नहीं हुई ना? मेरी शादी? हाँ। मेरी तो बर्बादी हुई है, बस शादी नहीं हुई। क्या बर्बादी हुई है? और लोग न्यू कह, शादी का दूसरा नाम भी बर्बादी है। ओहो। बढ़िया ढंग की आ जा तो आबाद, नहीं तो बारह बाट कर दे। ज्ञान ज्यादा दे रहा है तू। ज्ञान ही सीख्या मन्नै, और करे के? अच्छा। हाँ। टॉपिक पे आ। टॉपिक पे आ गया। ये जो आपका रंग रूप है ना, मेरा रंग रूप। आपको देख करके मैं मोहित हो गई। पसीना में पसीना हो रहा हूँ, आँख सूंघ के देख, पता चलेगा बेहोश हो जाएगी। छी! के रूप देखे है? कैसी बात करते हो आप? सही बात बता, के चाहती है? अब मैं आपके साथ में शादी करना चाहती हूँ। हैं? हाँ। शादी? क्योंकि मेरे पिताजी ने मुझे आज्ञा दी है कि आप अपने लिए जोड़ी का वर, जोड़ी का लड़का खुद ढूंढ लो। मैं देशों विदेशों में इतनी जगह गई, लेकिन तेरे जैसा मुझे लड़का नहीं मिला। मेरे जैसा लड़का नहीं मिला? हाँ। मैं तो अनपढ़, जाहिल, गवार, निर्धन, लकड़हारा, तुझे मैं एक लड़का बता रहा हूँ, उसके साथ शादी कर ले, बड़ा अनुभवी आदमी है, तन्नै ज्ञान ज्ञान की बात सिखावेगा। कौन सा लड़का? तू मेरे ताऊ गैल ब्याह कर ले। ताऊ ये खड़ा, एक बार खड़ा हो जा। ये लड़का है? बता, ऐसा सत्यवान तन्नै कित मिलेगा? जोरदार ताली मारो भाई। सत्यवान? हाँ। राजी होगा भाई। मुझे फांसी दे दे तू। सुन मेरी बात, मेरे दिल की बात सुन ले। आइए, हाँ। हो लकड़हारे मन्नै, ओ तेरा प्यार चाहिए सै। मेरा प्यार? तेरा प्यार। पर ताऊ समझा दे। ताऊ, अरे की तो तू पूरी राजा की छोरी। ताऊ की बीड़ी भी बुझ गई, देख। बुझी कोन्या कि सावित्री यहीं बैठी होगी जरूर। के बोली, दोबारा बोल। हो लकड़हारे मन्नै, लकड़हारे मन्नै तेरा प्यार चाहिए सै। लेकिन क्या? तू राजा की छोरी राजकुमार चाहिए सै। तू राजा की छोरी राजकुमार चाहिए सै। लकड़हारे मन्नै, लकड़हारे मन्नै तेरा प्यार चाहिए सै। रे तू राजा की, तू राजा की छोरी राजकुमार चाहिए सै। तू राजा की छोरी राजकुमार चाहिए सै। एक मिनट, सत्यवान जी इधर आना। ओ मेरे सत्यवान, देख कांप रहा। अपना रा माला गेरे बैठे, पहले को गेरो चाहे मत गेरो। हैं? ये जिंजर नहीं। क्या? वो दांत टूट रहा, फूंक लिकड़ जाए। न्यू कह गेर दूंगा जब भी, जब तू कहेगा। लेकिन मैं पहले शादी करने से पहले चेक करना चाहती हूँ। क्या? वो देख तेरी, वो देख पेट गुजारा। अच्छा। पेट गुजारा, पेट गुजारा करण नै रुजगार चाहिए सै, पेट गुजारा करण नै रुजगार चाहिए सै। अखियां मिलाऊं कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? अखियां मिलाऊं कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? ओ कभी सर हिलाऊं, कभी दिल धड़काऊं, मेरा खुद पे नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। एक गाना गा दूं आपके ऊपर, गा दूं? गाना बढ़िया लगे तो ताली बजाना। पूरे ना, ए? जी। तेरे सुसरे नै पौआ प्या दूंगा, तेरे सुसरे नै पौआ प्या दूंगा, तेरी सासू की, सासू की, तेरी सासू की ला दूं रमजोड़ू रे, सीने होले नै ला, तेरी सासू की ला दूं रमजोड़ू रे, सीने होले नै, होले नै। एक बात बता। हाँ? इतनी देर होगी तेरे से बात करते करते, मन्ने नू नहीं बेरा कि तू है कहाँ का रहने वाला। मैं? तेरा के नाम है? तेरे घर में कितने मेंबर हैं? मैं यहीं का हूँ, गड़ोदिया के ढाणी का। अच्छा। मेरे घर में तीन मेंबर। तीन मेंबर? एक मेरी माँ, एक मेरा बापू। अच्छा। और तीसरा मैं। ओहो, फिर तो ठीक है, छोटा परिवार सुखी परिवार। बिल्कुल। एक मैं, चार हो जाएंगे फिर। चार क्यों हो जाएंगे? दो, दो, चार, फिर हम दो, दो। जब तक हम तीन हैं, जब तक तो ठीक है, लेकिन तेरे आते तू तो लेन लगा देगी, पता भी नहीं चलेगा। तू चाहेगा जब ही तो। पर मैं बात साची बताऊं, कोरोना में पता ही नहीं चला कद मैं दो छोरे भी हो लिए मेरे। तो मैं तेरे हाथ जोड़ूं। देख। गरीब आदमी हूँ, कुणबा बड्डा हो जाएगा, फिर बहुत मेहनत करनी पड़ेगी। अरे पागल, तू टेंशन क्यों ले रहा है? तू लकड़ियाँ कितनी काटे? मैं 1 मण लकड़ी काटता हूँ, 40 किलो। 40 किलो? शहर में ले जाता हूँ। अच्छा। उनको बेच के। हाँ। म्हारे नू समझ ले, तीन आदमी के भोजन बराबर, मतलब 1-1.5 किलो चून आ जा, रोटी बना के माँ बाप को खिला कोई बात नहीं। तीन रोटी बनाता हूँ मैं, तीन। तीन रोटी घर में? एक माँ की, हाँ। एक बापू की, अच्छा। एक मेरी और सीताराम। एक मेरी भी बना लियो। फिर वो 1.25 मण लकड़ी काटनी पड़ेगी। कोई बात नहीं, एक छोटी सी कुल्हाड़ी मुझे भी दे देना, मैं भी टुक टुक करके काट दूंगी। लकड़ी तो तू जिसे काटे काटेगी, पर मन्ने ना काट दे किसी दिन। देखिए, घर में तीन रोटी आती है, कोई दिक्कत नहीं, तू मत बनाइए, मैं बना दूंगी तेरी रोटी भी और तेरे बाप की भी। चलिए, सुख हो गया। तेरी माँ की भी। ठीक है। लेकिन तीन बनाऊंगी। पर तीन बनावेगी, एक माँ, एक बापू और एक मैं, तू के खावेगी? अरे, तेरी रोटी में तो एक इतना छोटा सा टूक ले लूंगी। हाँ, टूक। मेरा तो पेट भी छोटा सा ही है। हाँ, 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 ईब तो टूक मांगे, फिर एक बिलांद कहेगी, इतना ही खाऊंगी। ना, ना, मन्ने टेंशन मत दे। दे दे, एक टूक तो मांग रही हूँ। देख, भतेरा खा खा के तू सांड की तरह हो रहा। देख, मेरी बात सुन। हाँ। सच्ची बात तो यह है कि मैं बहुत गरीब हूँ। अच्छा। मेरे घर में टूटी फूटी छान है। म्हारे घर में दो खाट है। अच्छा। एक पे माँ सोवे, एक पे बापू, बीच में चटाई घाल के मैं लोट जाऊं। ओहो। तू कड़ै सोवेगी? अब मैं समझ गई ताऊ जी, सोने की प्रॉब्लम है, सोने की दिक्कत। घर में दो चारपाई है, दो खाट। एक में तेरी माँ सोवे, एक में तेरा बापू सोवे। बीच में मैं सो जाता हूँ। मैं तेरी दिक्कत खत्म कर दूंगी। अच्छा, डबल बेड लाओगी दहेज में इसका मतलब? अरे नहीं। और? घर में दो चारपाई है। हाँ। बुड्ढा बुढ़िया ने एक चारपाई में, एक में आपां। हो गया काम? नहीं, मन्ने शर्म नहीं आवेगी? किससे शर्म आएगी तन्ने? मम्मी पापा तै। अरे वो तो दोनों अंधे हैं, उनने के बेरा? अंधे हैं, सारी फीलिंग ले लेंगे। चल। अरे, बिल्कुल नहीं। तेरा कौन नाम गाम, इब तक पाटी ना जान। तेरा कौन नाम गाम, इब तक पाटी ना जान। जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के मां डेरा, मेरा नाम सत्यवान। इसा बहादुरी ने चाहिए पति तुसा बलवान। इसा बहादुरी ने चाहिए पति तुसा बलवान। मेरा नाम सत्यवान, तेरा नाम? सावित्री। हो गया नाश। क्यों? तेरा मेरा राशि मिल गई। अच्छी बात है, फिर तो जोड़ी मिल गई। म्हारे तो गोत भी मिल जा जब ब्याह ना हो। अच्छा। राशि मिल गई, जूत बाजेगा। नहीं बाजेगा। रावण का बाजा नहीं बाजा? अरे, म्हारे में तो ढोल बाजेगा। कंस कृष्ण का जूत बाजा, नहीं बाजा? अरे, वो तो दोनों मर्द मर्द थे, हम तो धणी बीर होंगे। म्हारा बाबा का। सावित्री ने चाहिए पति दुसा बलवान, सावित्री ने चाहिए पति दुसा बलवान। तन्ने महल हवेली चाहिएगी, तन्ने महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। तन्ने महल हवेली चाहिए, मेरे टूटी सी छान। मैं तो कर लूं गुजरान, मैं तो कर लूं गुजरान। तू भरतार चाहिए से। नई बहू ने, हाँ। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। नई बहू ने बालम जोड़ीदार चाहिए से। अरे जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। एक लड़का दुनिया में है, जो दे सकता है तुम पे जान। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ। अब तू बता, हाँ? शादी की हाँ भरता या नहीं भरता? के करूं भाइयों, भर लूं के हाँ? भर लूं? नहीं तो मैं मरूंगी और मेरी गैल आज ये बुड्ढा मरेगा। इसने मैं गैल लेके जाऊंगी, ब्याह तेरी गैल करूंगी। अगर नहीं तूने ब्याह किया तो इसकी गैल मरूंगी। ए बाबा, खड़ो हो, खड़ो हो। के करूं? मको हामल भर लो अब। मैं न्यू सोच रहा था, या मरे किस आगे तू भी मरे, मेरा एक प्रोग्राम तेरा में हो जाएगा। कोई ना मरे, कोई कमाई नहीं। कर लूं? पक्की बात है? ले कमर पे हाथ मार दे। आजा। चढ़ जा घोड़ी पे। कर लूंगा, लेकिन शर्त है मेरी एक। कौन सी शर्त है? मेरे अंधे माता पिता की सेवा करेगी। अच्छा। दहेज में एक फूटी कौड़ी नहीं लूं। ठीक है, मत लेना। रक्षाबंधन, भैया दूज, या तेरे भाई भाई का ब्याह हो, जब तो तू चली जाना अपने पीहर। अच्छा। न्यू नहीं के न्यू सोचे के ले दो चार दिन चाट पकौड़ी खायो, मेरे घर ही रहेगी। बिल्कुल रहूंगी, तू मन्ने कैद करके रखी है, ठीक है? कैद नहीं, पूरा जंगल पड़े, मौज ले। अच्छा। हाँ। ठीक है, तू जैसे रखेगा मैं वैसे रहूंगी। तो मंजूर है। तो सुन मेरी बात। हाँ। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। तेरे संग में चलूंगी तेरी बन के बहू। अंधे मात पिता मैं भी एकला रहूं। अंधे मात पिता मैं भी एकला रहूं। देख राज कर ले राजी, मत ना फूके लहू। देख राज कर ले राजी, मत ना फूके लहू। अमित चौधरी पे छम्मा क्यों हो रही चहू? अमित चौधरी पे छम्मा क्यों हो रही चहू? औरत का घर में, औरत का घर में आदर और सत्कार चाहिए से। तेरे आदर में कोई कमी हो जा तो मेरा कान पकड़ ली। तो बस मन्ने यही चाहिए। जत्ती मर्द ने, हाँ। जत्ती मर्द ने, क्या? जत्ती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। जत्ती मर्द ने बहू भी ताबेदार चाहिए से। एक तू जो मिला सारी दुनिया मिली। एक तू जो मिला सारी दुनिया मिली। खिला जो मेरा दिल सारी बगिया खिली। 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 धन्यवाद। सावतरी मेरा सर चकरावे। मेरा सर गोड्या पे धर ले। और सावित्री, अपनी छाती पे हाथ रख और सुन। मरती बरिया प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरिया प्राण पति के लाड आखिरी कर ले। सावतरी मेरा सर चकरावे। सावतरी मेरा सर चकरावे। सर गोड्या पे धर ले। मरती बरिया प्राण पति के लाड आखिरी कर ले। मरती बरिया प्राण पति के लाड आखिरी कर ले। उठा के आया था। बहुत सारी लकड़ियां भी काट ली, लेकिन अचानक मेरे सर में इतने जोर का दर्द उठ रहा है, लगता है कि दिमाग की नस फट जाएगी। मेरी आंखों से मुझे धुंधला धुंधला दिखाई दे रहा है। शरीर में इतनी ताकत भी नहीं लग रही कि मैं कुल्हाड़ा उठा के इस पेड़ के ऊपर दोबारा चढ़ भी जाऊं। सावित्री, कुछ अपशकुन सा लग रहा है, जरूर कुछ गलत होने वाला है। पिया जी, आपने बहुत ज्यादा लकड़ियां काट ली हैं, आप थक गए हैं। आप एक काम करिए, आप थोड़ी देर के लिए यहाँ आप बैठिए, आप बिल्कुल ठीक हो जाएंगे। लेकिन सावित्री, न्यू तो मैं भी जाण गया, न्यू तो मैं भी जाण गया, सर पे गरजै काल मेरे, धुम्मा सा रह्या उठ जिगर में, कर पल्ले ते बाल मेरे। धुम्मा सा रह्या उठ जिगर में, कर पल्ले ते बाल मेरे। यम के दूत दिखाई दे, हुया मरण का ख्याल मेरे। और सावित्री, दिखण ते बंद हो गया, फिर गया आंख्यां आगे जाल मेरे। दिखण से बंद हो गया, फिर गया आंख्यां आगे जाल मेरे। ए जो किमे कहणी सारी कह ले, जो किमे कहणी सारी कह ले, और अपणी काढ कसर ले। मर्जी बढ़िया प्राणपति के, बाण आखिरी कर दे। मर्जी बढ़िया प्राणपति के, बाण आखिरी कर दे। और सावित्री, मैं जाण गया मेरी जिंदगी ते खो सै। साची कह रह्या न झूठ कती, मेरा हुया तेरे में मोह सै। दुनिया भरी पड़ी सै छल की, जणे जणे में धो सै। लागे ते किते जतन बणा, तेरा मरता, तेरा बळता दीवा हो सै। लागे ते किते जतन बणा, तेरा बळता दीवा हो सै। ए मेरी ओड़ ते मेरी प्यारी, मेरी ओड़ ते मेरी प्यारी, अरे घूंट सबर की भर ले। मर्जी बढ़िया प्राणपति के, लाड आखिरी कर ले। मर्जी बढ़िया प्राणपति के, लाड आखिरी कर ले। सावित्री, मेरे दिलो दिमाग में बहुत सारी बातें हैं और मैं सारी बातें कर भी नहीं पाऊंगा, तो कुछ खास खास बातें तो उनको सुन ले। पहली बात तो ये कि मेरे माता पिता को जाके ये मत बताना कि तुम्हारा लड़का मर गया। अगर वे सुनेंगे मेरे मरण की, तो वे भी रो रो के अपने प्राण त्याग देंगे। उनको कहना कि तुम्हारा लड़का कहीं परदेश में नौकरी करण गया है। दूसरी चिंता मेरे ये है कि यहाँ आसपास कोई भी इंसान नहीं है, मैं मर जाऊंगा, यहां से मेरी कुटी तक तू मेरी लाश को नहीं ले जा पाएगी। ए सावित्री, तू छाती पे पत्थर रख के मुझे बुला के मेरी लाश को जंगल में छोड़ के चली जाना, कोई जंगली जानवर खा लेंगे बेचारों को, उनका भी भला होगा। और घर जाके जरा सा भी ये ध्यान मत देना कि मैं मर गया, ये सोच लेना कि मेरा पति परदेश गया है। और मेरे माता पिता की, चूंकि तेरी जवान अवस्था है, लोग न्यू कहेंगे, "सावित्री, तू दूसरा ब्याह कर ले।" देखे, ये तो तेरे ऊपर छोड़ा, तू क्या करेगी, क्या नहीं करेगी, लेकिन मेरे अंधे माता पिता है, उनका ख्याल मुझे रह रह के आ रहा है, उनका क्या होगा, जरा इस बात पर गौर देना। पिया जी, आप क्यों ऐसी बातें कर रहे हैं? आपको कुछ नहीं होगा, आप ऐसा सोचिए ही मत। न्यू ते मेरे पक्की जरगी, न्यू ते मेरे पक्की जरगी, मेरे बचण की आस। नहीं। सर में भड़क, आंख में पाणी, आता साबत सांस नहीं। फेर बता के जतन करे, कोए माणस तेरे पास नहीं। बियाबान ते मेरी कुटी तक, अरे ठावणिया कोए लाश नहीं। बियाबान से मेरी कुटी तक ठावणिया कोई लाश नहीं। तू तो करके भेंट चली जाइए, करके भेंट चली जाइए। कद एकली रो रो मर ले। मरती बरियां प्राणपति के यार आखिरी कर ले। मरती बरियां प्राणपति के यार आखिरी कर ले। और बुजुर्गों, आखिरी कली में तो कवि ने कलम तोड़ दी। ये बता दिया, अपने हिंदू धर्म में कोई मर जाए तो उसकी मुक्ति कैसे होती है। कुछ कर्म कांड होते हैं, तो सावित्री, वे कर्म कांड भी तेरे को करने पड़ेंगे। सुन ले वो क्या होता है। कैसे? और एक कोरा, एक नया सा घड़वा लेके पीपल के मां धरा दिए। 5-7 दिन तड़के उठ के गायत्री मंत्र करा दिए। करके संकल्प गौ माता का कथा कीर्तन करा दिए। सुमारी मावस आजा ते मेरे पिंडारे भरा दिए। सुमारी मावस आजा ते मेरे पिंडारे भरा दिए। कह जाट मेहर सिंह हंसते हंसते, जाट मेहर सिंह हंसते हंसते, ओए धर्मराज का घर ले। मरती बरियां प्राणपति के यार आखिरी कर ले। मरती बरियां प्राणपति के यार आखिरी कर ले। हाय मरती बरियां प्राणपति के लाड़ आखिरी कर ले। मरती बरियां प्राणपति के लाड़ आखिरी कर ले। तो सावित्री ने हाथ पकड़ लिया। और ये भी कमाल हुआ, यमराज को कोई जीते जी नहीं देख सकता। सावित्री ने क्यों देखा? उसने ग्यारस माता के व्रत करे 1 साल। बेटी। जी। ये जो मरा पड़ा है, ये तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। अच्छा, यो तो मर लिया बेटा। नहीं महाराज। इसके गिणती के सांस, अंजल, पाणी सब किमे खत्म हो लिया। मैं यमराज हूँ, तेरे पति के प्राण लेने आया हूँ। नहीं महाराज, मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए महाराज। अभी तो हमारे शादी के पूरे 1 वर्ष हुए हैं, मैं कैसे रहूंगी बिना पति के महाराज? सब यही सोचते कि मैं कैसे रहूंगी या मैं कैसे रहूंगा। कोई कितने मरणिया बुड्ढा हो, उससे न्यू कह दे तू मरेगा, वो भी न्यू कहेगा, ना राम, इब ना ठावै। छोरे ओए, मन्ने रामफल डॉक्टर के लेके चल, मेरे उसकी दवाई लागे। न्यू कोई ना कहे कि तेरा टेम आ लिया। और हर आदमी न्यू सोचे है, पोते का ब्याह देख के मरूंगा ना। ये बातें तुम इंसानों में चलती है, यमराज के दरबार में नहीं चलती। मेरा तो कर्म है इसकी आत्मा को निकाल के इसके शुभ कर्मों दुष्कर्मों को जोड़ घटा करके इसकी आत्मा दूसरे शरीर में स्थानांतरण कराऊंगा। अब तू जब तक इसके पास बैठी है, मैं तेरे नजदीक आके इसकी आत्मा नहीं निकाल सकता। बेटी, इससे अलग हो। नहीं महाराज। और मुझे मेरा कर्म करने दे। नहीं। मुझे मेरा कर्म करने दे, तू तेरा कर्म कर। महाराज, मैं अपना ही कर रही हूँ। लकड़ियां पड़ी हैं, इनको इकट्ठा कर, इसकी चिता बना, इसके परिजनों को सूचित कर, अंत्येष्टि नहीं करनी क्या? नहीं करनी महाराज, मैं अपने पति के प्राण आपको लेके नहीं जाने दूंगी महाराज। कोई नहीं रोक सकता मुझे, तुझे इसके शरीर से अलग हटना होगा। नहीं हटूंगी महाराज। सावित्री, हट जा। नहीं। मेरी बात सुन ले। कहिए। 100 रुपए भाई प्रदीप यादव खोरी से देते हैं, आपका बहुत बहुत शुक्रिया। सुनिए मेरी बात। कहिए। ए रे तेरा फर्ज हुया पूरा। अब सावित्री उल्टी हट जा। महाराज, नहीं। क्यों? क्यों? क्योंकि बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुया पूरा, तेरा फर्ज हुया पूरा। सावित्री उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। नहीं महाराज। क्या बात है उस्ताद जी। बिना पति के जिंदगी नहीं कटेगी, तेरा ये कहना है। जी। लेकिन महाराज। दुनिया में केवल तू एक थोड़ी है जो विधवा होगी, हजारों करोड़ों विधवा होती है, उनकी जिंदगी भी तो कटती है। लेकिन महाराज, मैं नहीं रह सकती अपने बिना पति के। देख, तू धर्मात्मा है, तू भगतनी है, मैं तेरी भक्ति से बड़ा प्रसन्न हूं, तूने मेरे दर्शन भी कर लिए। इसके बदले में अगर तू तेरे पति को छोड़कर कुछ भी मांगेगी तो मैं तुझे दे दूंगा। आप मेरे पति के प्राण दे दो महाराज। ना। और मुझे कुछ नहीं चाहिए आपसे। इसके बिना कुछ भी मांग ले। महाराज, आप एक बार सोचिए, आप मेरी उम्र देखिए और मेरे पति की उम्र देखिए महाराज। तेरी उम्र 100 बरस बकाया है, तेरे पति की खत्म हो ली है, इतना फर्क है। महाराज, कहाँ खत्म हो गई? मर लिया ये, इसको छोड़, सत्यवान के सिवा मांग ले। सत्यवान के सिवा मांग ले। हरगिज कोन्या टाल करूं। देख, पहले वचने, पहले वचने भरो भगवान मैं, आगे फेर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान मैं, आगे फेर सवाल करूं। ले वचन, एक, दो, तीन। ठीक है महाराज। सत की सती सावित्री, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती सती बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। तेरे भले बुरे कर्मा का लेखा, भले बुरे कर्मा का लेखा, ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। तीन वचन भरे हैं और ये तीन वचन मैं तीन वरदान में बदलता हूँ। अच्छा। तीन वरदान में जो तू कहेगी मैं तन्ने दे दूंगा, पर अपने पति को मत मांगना। सोच ले और समझ ले। आज कहिए महाराज। कैसे? राज मिले, दिखे राज मिले और नैन खोल दो, ओ ससुरा नेत्रहीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, ओ ससुरा नेत्रहीन मेरा। ये तेरा पहला वरदान। हाँ महाराज। चौंडर राय ने जो राज खोस्या वो राज दे दूं? हाँ। तेरे सास ससुर की आंखें दे दूं? जी। जा बेटी, दिया तथास्तु। ठीक है महाराज। जा ऐसा ही होगा सावतरी, देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। जीत उसी की होती है जो सत के ऊपर डट जा। उस माणस का के कर ले जो कही बात ने नट जा। उस माणस का के कर ले जो कही बात ने नट जा। लेकिन मैं तो नहीं नटा। अच्छा। तीन वरदान दिए, एक दे दिया, दो बाकी रह गए। पति को मत मांगना, जा दो भी दूंगा। तो ठीक है महाराज। सोच ले, आजा भाई। कहिए। कैसे? कौन सा सुनो? ओए। ए सोच फिकर, सोच फिकर को छोड़ सती, दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हो, दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। तथास्तु। ठीक है महाराज। दो भाई तेरे हो जांगे। दो भाई तेरे हो जांगे। कालू, एक बार सुनना। दो भाई तेरे हो जांगे। दो भाई तेरे हो जांगे। खुशी आज भरपूर करो। एक बेटा हो, एक पुत्र हो मेरी कूख से, तेजस्वी और शूर करो। एक बेटा हो मेरी कूख से, तेजस्वी और शूर करो। तेरा बड़ा बड़ा धन्यवाद कि तूने अपने पति को नहीं मांग्या। जी महाराज। दोहरा दूं, कदे पाछे न्यू कह चीटिंग कर गया यमराज। हाँ, बिल्कुल। पहले वरदान में तेरे सास ससुर की आंख, उनका राज। जी। तथास्तु। ठीक है महाराज। और मेरी तथास्तु कहेड़ी उल्टी नहीं होती। अच्छा। कह दी तो पत्थर की लकीर है। ठीक है महाराज। दूसरे वरदान में हाँ। तेरे पिता के दो पुत्र यानी तेरे दो भाई, तथास्तु। ठीक है महाराज। तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र बेटी, जा दिया तथास्तु। ठीक है महाराज। देता हूँ वरदान तथास्तु, देता हूँ वरदान तथास्तु, काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज। अब क्यों रोकती है? देख कैसे होगा, के? कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलैहदा हट जा। कैसे होगा पुत्र मेरा जब पति अलैहदा हट जा। सावित्री! हाँ महाराज। मैंने पहले ही कहा था। क्या? अपने पति को मत मांगना। तो महाराज, मैंने पति को कहाँ मांगा है? फिर? मैंने तो पुत्र मांगा है महाराज। तो पुत्र दे तो दिया, तेरे भी, तेरे पिता के भी। अच्छा। हाँ। लेकिन एक बात बताइए महाराज, जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? तथास्तु। ये तो मैंने सोचा ही नहीं। सोचिए महाराज। यार, ढाणी गाड़ो दे में गर्मी घणी हो रही, मैं तो भंगड़ हो लिया, पसीना पूछता पूछता मेरा रुमाल भी आला हो लिया। नहीं महाराज। यमराज का दिमाग चकरा गया गर्मी में। आपने मुझे वरदान दिए, वरदान, आप अपने तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए। क्या करूं जब नहीं होगा तो? क्यों? अभी तो थोड़ी देर पहले बहुत कर रहे थे तथास्तु, और नू कह जे मेरे तथास्तु कति पार बोलेंगे। अब पार कर। इसी तिसी होगी तथास्तु की, मैं तो कोन करूं आज। नहीं महाराज, आप अपने वरदान पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते तो आप जहां से आए हैं वहीं वापस चले जाइए। You can go. तेरी भाण का भाई यमराज की बेइज्जती हो रही है। आहा हा, कूलर आ गया। बेटी, कूलर आने की खुशी में बस गर्मी कम लागेगी। जा, तीसरे वरदान ने छोड़ और 10 वरदान और दिए। नहीं महाराज, नहीं, मैंने कूलर इसीलिए लगवाया है ताकि आप अपने तीनों को वरदान को पूरा कर सको। ठंडे हो जाओ महाराज, ठंडे, इतने गर्म मत होइए और अपने वरदान पूरे कीजिए महाराज। लेकिन प्रकृति के नियम टूट जाएंगे, कैसे कर सकता हूँ मैं? नहीं महाराज, नहीं, आपका नाम तो यमराज है, यमराज। अरे, सब कुछ आपके ही तो हाथ में है। मेरे हाथ में टिंडे भी कोन्या। अरे, प्रकृति के नियम टूट जाएंगे, मेरे तो ऊपरले भी बैठे, ब्रह्मा, विष्णु, महेश, ये नियम है। नहीं महाराज, मुझे कुछ नहीं पता। आपने मुझे वरदान दिए हैं, पूरे कीजिए, और अगर पूरे नहीं कर सकते तो वचनहार हो जाइए, और लेकिन आपको मैं अपने पति के प्राण लेके नहीं जाने दूंगी। आप निकल जाइए यहाँ से। कद ले जाण दे? नहीं लेके जाने दूंगी। मेरा नाम यमराज है। तो मेरा नाम भी सावित्री है। मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते हैं। कांपते होंगे महाराज। मैं बहुत डरावना हूँ। तू कुछ भी नहीं है। मैं खतरनाक हूँ। क्यों? बहुत खतरनाक हूँ मैं। क्या है खतरनाक? रहण दे, कुर्ता पाट रहा तेरा। हाथ जुड़वा ले। ना। मान जा बेटी, तू तो बिल्कुल नहीं मानूं। बड़ी पढ़ी लिखी समझदार है। मैं नहीं समझदार, मैं तो अनपढ़ गंवार ठेठ ठुर्र हूँ। अरे कड़े फंस गया कृष्ण बामणा, आज कड़े फंसा दिया। लेकिन मेरे आप पहले तीन वरदान पूरे कीजिए, बाद में मक्खन लगाना आप। सावित्री, ए सावित्री। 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 सावित्री, तन्ने वचन भरा के चक्कर बीच फंसाया। हे रे नौ निधि, हे रे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। ए क्यूकर जीवित कर दूंगा। क्यूकर जीवित कर दूंगा। मैं तेरे पति की काया। सब कुछ दिख, सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति, भगवान भजन में पाया। अच्छा सरदारो, जिंदा कर द्योगे, बताओ तो सही। तम कहो तो कर दूंगा, कर दूं, हाथ ठा के बताओ। एक परीक्षा दे पहले। कैसी परीक्षा महाराज? तेरी उम्र कितनी बताई थी मन्ने? 100। 100 साल। जी। अगर तू हाँ। संकल्प दे के मुझे अपनी आधी जिंदगी यानी कि 50 साल दे, तो तेरी आधी जिंदगी मैं तेरे पति को दे दूंगा। 50 साल तू जी लिए, 50 साल यो। इब देख ले के है यो। घणा ही हो, 100 साल मौज मारे, किस पर के 200 मिल जाएंगे। महाराज। हाँ। आप मेरी आधी जिंदगी क्या, अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे, जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय हाय, ताली बजानी पड़ेगी, तुम बजाओ। अपनी सारी जिंदगी देने को तैयार है, आजकल की ना दे, 2 साल भी। है ना, मरता हूँ मर, निकल चल। लेकिन ये थी सावित्री, तभी तो नाम है। आजकल की तो जियो चाहे मरो, कुछ भी करो। बेटी सावित्री। जी महाराज। तेरी भक्ति से मेरा दिल खुश हो गया। और जा, 100 साल नहीं, मैं तेरे को एक वरदान और देता हूँ। बेटी, जब तक धरती, चांद, सितारे, धरती और आकाश रहेगा, जब तक दुनिया में फैला है सती सावित्री, तेरा इतिहास रहेगा, तेरा इतिहास रहेगा। मान सिंह ने मन समझाया, रे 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 रे। मान सिंह ने मन समझाया, मान सिंह ने मन समझाया। ध्यान हरि हर का रट जा। और कह रघुनाथ धर्म तीरथ।